सभी साथी लोग के प्रणाम। सुबह सुबह के राम राम। देखी हई दिखावत तनी हई अमरूद के पेड़ आए रहनी है घूमे। हई जंगल में अमरूद के पेड़ दिखाई दिला सा। ये अमरूद के पेड़ है, लेकिन एकर पत्ता रुआ देखी पत्ता कैसन हो गइल बा। अब यही ऊपर के पत्ता देखी हरियर हरियर बा। अभी पोल्यूशन के चलते भइल है कि ठंडा के मौसम के चलते, लेकिन कहीं ना कहीं चिंता के विषय ज़रूर बा। 2 दिन पहले भी हम एगो पोस्ट डालले रही फेसबुक में, जैसे हम ये बतावे के कोशिश कैले रही अभी जमशेदपुर भी के हवा भी प्रदूषित हो रहल बा, हो गइल बा। तो हमनी सब के सुरक्षित रहे के बा, स्वस्थ रहे के बा, अपन ध्यान देवे के बा। जय माता दी, प्रणाम, सुबह सुबह के राम राम।